रामबती अउ भागवती गा दूनों झन मितानी, धान लुवई बर जावय भइया दूनों गा किसानी। अउ दूनों झन, रामबती अउ भागवती का कहिथे? मोर घर हावय भइया दीदी एके झन चरवाहा, ओकर कोनो नइ हे वो, मुरहा अउ पोट्टा हावय देखइया नइ हे वो। जय जोहार संगवारी हो, गांव घर म रहिबो त हव हव कहिबो। त चलव एक बार फेर हमन आ गे हन ये दू बबा 80 के दशक वाले सन हमन इंटरव्यू लेबो अउ जानबो अउ जाने के प्रयास करबो। अउ आप ला मैं ह बताए के प्रयास घलक करहूं के ए बबा मन दू झन हे जेन 80 के दशक वाले हे अउ कइसे बइठे हे तेला आप देख सकत ह संगवारी हो। एक झन ह तो कर्रा कर्रा मेछा घलक धरो हवय जबरदस्त टाइप के, अउ हाँसत हवय, खिलिल खिलिल करत हे। अउ एक झन हवय ओखर मेछा उछा नइ हे, अब पता नइ हे काबर सियाना अवस्था में मेछा नइ धरे, एहू हंसत हे, मुस्कुरावत हे। त मैं ह आप ला ये वीडियो के माध्यम से देखाना चाहिहंव अउ कुछ बताना चाहिहंव कि इमन पुराना जमाना म ये दूनों कलाकार हे। अउ ये दूनों कलाकार के हमन जाने के प्रयास करबो के कइसे टाइप के एमन का का करे हे, का करथे, काबर के 80 के दशक ह संगवारी हो बहुत दूर हो जथे। त हमन तो अभी नया वर्जन के आदमी हरन, त ये बबा मन ले जाने के प्रयास करबो, त ये बबा मन का का बने रहिन हे अउ का का करे रहिन हे, तेन ह समझ म नइ आथे। बबा निटोर निटोर के देखत हे, काबर मोला कुछ बोलवाही कहिके एहा सोचत हवय, मुस्कुरात, काबर के एखर दिल के बात ला मैं ह जाने के बिल्कुल प्रयास करिहंव। त चलव संगवारी हो, ये वीडियो म मोर बने रहव अउ मोर वीडियो ला एक बार बिल्कुल देखे के प्रयास करिहव। त बबा, आप मन कुछ कलाकार रहे, वइसे सुनब मा हे, त कुछ बताहव गा? हव गा, बताबो गा। अच्छा। बताबो। नहीं, नहीं, त बबा कुछ गाना उना ला थोड़ा से गुनगुना के बता देतेव गा। हाँ, ऐसे बताबो, है ना भाई? हाँ, हाँ, हाँ। का करी डरे वो, काकर दुखवाना। आहा। वाह, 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 वाह। अन पानी ला तियागे रे बही, तोरे चे दुख मा ओ। वाह रे, अब का वाह। कहाथे? हाओ। अरे कोन दिया तोरे दिन के बर रे भाई, के कोन दिया तोरे रात। अरे कोन दिया तोरे मड़बी में बरय देवी सरद, अउ कोन दिया दरबार। अरे माटी के दिया मड़बी में बरय देवी सरद, अरे पुत्र बरय दरबार। अउ का कहाथे? अरे सांपे के सलंगनी रे सियान, बीछ के तुरंगनी गा। अरे मिरगा के मरते उचाटा, ये दे डोकरी घला गा रेंग दिस गा। त ए बबा, ये कौन सा टाइप के गाना हे? हाँ, हमन अभी नया वर्जन में अभी सुनत हन गा। ये चंदैनी के बइहा। अच्छा, त ये हा ओ जमाना के गाना हे गा? हाँ गा। त बड़ा बबा, ये गाना सुन के तो इतना दिल ह गदगद हो गया, समझे में नहीं आते हमन नया वर्जन के आदमी ला गा। भकर भकर पियत हस बबा, समझ में नहीं आवत हे गा। अरे बीड़ी ताय ददा, ए ह गा। अरे ददा। हमार जमाना में ना, हाँ। एक पैली माखुर, हाँ। अउ परसा पान के चोंगी रहाय ददा। ओहो, त एमा काय तुमन ला आनंद आथे कथस गा बीड़ी उड़ी में गा? अब का करबे, तुहार जमाना में तुमन सिगरेट पीथा 25 रुपया के। हा, हा, का बात हे। हमार जमाना में ना, हाँ। वो चोंगी लइसे मलन बाबू, अउ भर के ओला चार झन घला पी, ले ना बता रे। अरे वही चला तो महूं तोला बताही के। त हाँ, हाँ, एहू बबा हा, तहूँ कुछ बता न गा। तो बतावत हा। ऐसे। का करबे ददा? हाँ, हाँ। अबे तुहार फैशन ला देख के गा। हाँ, हाँ। अबे हम बीड़ी घला पीथन ते त नहीं गा, आगू जमाना म भारी गरीबी रहत रहिस हवय, त कैसे टाइप के तुमन अहा तरा उमर ला 90 साल जी गेन कथा भाई, मोर समझ में तुहार आधार कार्ड ल घलो देखे हंव मैं ह। अब का करबे बाबू, हमार जमाना म ना, हाँ। कोदो लुए ल जावन गा। हाँ। त कोदो लुए ल जावन ना, हाँ। त बासी ले गए गा, तेन ल नइ खावन, पेट म पटकुल बांध ले रहन। काबर गा? तब ओला संझा लइका मन खाही कहिके। अच्छा, बचावत रह, पेट ला काटत रह अपन। त कोदो खेत में उड़दानी मिलय, हाँ। नेवरी मिलय, हाँ। सावा मिलय दादा, तेने ल ना, हाँ। खावन गा। ओहो। अउ चिरपोटी पताल रहय ना बारी म, हाँ, हाँ। तेन ल अइसे नून ल मिला के घसर के हमन खावन। त नइ गा, अतका गरीबी भोगे ह गा। अरे दादा, लाली जुवार ला खाए हन। हाँ। अउ लाली गहूं ल खाए हन। ओहो। तेन ल कुकुर घला नइ खावय गा। त नइ गा, अभी ये चिक्कन चिक्कन खावत ह, तभे मेछा ह कर्रा कर्रा दिखत हे, तइसे लगत हे। भले कर्रा कर्रा हे बाबू। हाँ। लेकिन हमला बीमारी ह छा गे हे दादा। ओहो। कोनो ल शुगर होवत हे। हाँ, हाँ। कोनो ल बीपी होवत हे। हाँ, हाँ। कोनो ल श्वास होवत हे दादा। त तुमन ला थोड़े हे अभी गा? हमला नइ हे दादा। हाँ, तेखरे कारण ले बाबा, काबर के बीमारी ले तुमन दूर हा, दूध, घीव, दही अउ घोंटो दर्रा के खवैया रहे रे भाई। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हमन का करन? हाँ। बेरा उगय ततका बेर दू दिन के बासी ल ना, हाँ। नून डार के घला खा लन गा। ओहो। बेर ला खा के रहेन, डूमर ला खा के हमन जिए हन गा। हाँ, हाँ। हाँ, अब के लइका मन ला ना, हाँ। तैं कहूँ आगू के बात ला बताबे त का कहिथे जानथस? हाँ, हाँ। हे, तोर आगू के बात ला राख दे। हाँ। अउ अब चाउर नइ रही ना दादा ला। त हमर पुराना जमाना के बबा मन में बात करके कतका सुग्घर लगिस हवय, का मिठास बोली बोलत हे। त बबा, अउ कुछ तुमन बोलना चाहिहव गा? बोल लेतेन कहिथन गा थोकन। हाँ, हाँ, बोला ना तैं। हाँ, अब कांदी कचरा तुमन ह तार रे भाई। हाँ, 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 हाँ। हाँ, तोरे बछरू पड़रू ल भाई हमन खवाथन गा। अच्छा। अब हमर सियान नाती ह। हाँ, हाँ। जेन वीडियो करत हे भाई, तेला ढांय ढांय। हाँ, हाँ, परुसव अउ भका भक आगे बगरावा। आगे बगरावा। त लास्ट म बाबा का बोलना चाहिबो हमन? गांव घर म रहना हे त हव हव कहना हे। राम राम, जय जोहार। त संगवारी हो, ए बबा मन सन मिलके हमन ला बड़ा आनंद आइस हे। आप देखत हव श्याम ब्लॉगर के वीडियो ला, त जतका से जतका आगे बढ़ाव, लाइक, शेयर, सब्सक्राइब करव अउ ढांय ढांय पहुंचाव। त बबा फेरे अउ का कहिबे गोय? गांव घर म रहिबो त हव हव कहिबो। जय छत्तीसगढ़, राम राम, जय कबीर धाम, जय कबीर धाम।